हाँ, मोर बेटा म एडमिशन करिहाँ इंग्लिश मीडियम में, सोच डारे हाँ, स्कूल देख डारे। नहीं जाय इंग्लिश मीडियम, चुपचाप सरकारी स्कूल में जाही। जाही, इंग्लिश मीडियम में जाही, हाँ। ओ इंग्लिश मीडियम में जाही, मैं 4 बजे उठे लागी, ओकर बर रोटी पीठा बनाए लागी, ओ काम मैं नहीं करँव, मैं सिर्फ 8 बजे उठइया, 8 बजे उठिया। त तैं ओला बढ़िया पढ़ाबे लिखाबे, कम से कम मोर नाम ह रोशन हो जाही, कुछु बन जाही त। तुंहर बेटा ऊपर मोला एक रत्ती भरोसा नइ हे जी, जाना तेकर ले अच्छा तू अपन नाम ला रोशनेच रख देवा, खुद रोशन हो जइहा। गोली नहीं मारत हवे, तोहू मार, बला के ला परी ओला, बला के ला। ओला जा तो दाई, समझा तहाँ ते जा। जब ला के है ना ओला। आ तो रहती, आ तो रे। आना नहीं मार, मैं हूँ, मोर रात ले तो छोड़ दी, गुरुजी तो कल को गुरुजी रहे ना। ले तो कैसे कर, छू ना। हाँ, कैसे नहीं छू तोला? का हो गे रे? ए लव लेटर पाए जी। ओ दिन के लव लेटर गंवाए रहे, तेला पाए हे, जा जल्दी जा। जानू नहीं कैसे टूरी हो गे मोर दीवानी। आराम से भाई, आराम से। कैसे? मैं कहत रहें। हाँ। तोर बेटा ल तैं कोन स्कूल में पढ़ाथस गा, बता तो। अरे, हमर छत्तीसगढ़ के नंबर 1 स्कूल में पढ़ाथँव हमर बेटा ला। हाँ, बता ना, कहाँ पढ़ाथस? वही ला कहा तोला, छत्तीसगढ़ के नंबर 1 स्कूल में पढ़ाथँव। तो बता ना दादा, मोरो बेटा ला भर्ती करना कहा था गा, जाने मोर बेटा ला। कतना पढ़ाबे तोर लइका ला? अभी आंगनबाड़ी कंप्लीट होइस हे, अब केजी 1 में जाही। तो भात खाए स्कूल में भेज, बड़े स्कूल में पढ़े के लायक नहीं हे तोर बेटा अभी। तो का बनी, मैं पढ़ाहाँ भाई, खर्चा पानी मैं उठाहाँ कहा, तो का तोला दिक्कत हे, बता उसको के नाम बता। अरे, मैं कहा था, ते दिन के कतना कमाथस? मैं दिन के 500 कमाथँव। वही तो गा, 500 रुपया मोर बेटा खा के हाग डारथे। जाने? कना गा? तो बता ना, उसको के नाम ला बता सकत नहीं दादा, पढ़ाहाँ कहा था मैं तो का, तक अब हे कहा था, बता। नहीं पढ़ाए सकस बब्बा, ते हाँ स्कूल में नहीं पढ़ाए सकस, बहुत महंगा स्कूल हे वहाँ। छोटे मोटे आदमी के लइका मन नहीं पढ़े वहाँ, बड़े बड़े आदमी के पढ़थे। ते बड़े घर के नहीं ते? ता? मैं मोर घर में दू झन चपरासी राखे हवँ। कौन चपरासी दू घव? तोर सही हवय, देख दिन तैं। बनत का थस? का हो गे रे? हाँ गा, एकर लइका ला पढ़ाथे स्कूल में जाने। हाँ। तो कौन स्कूल में पढ़ाथे बता कहा था, मोरो बेटा वहाँ भर्ती करिहाँ कहा तो का पूछत हस ते? सरकारी स्कूल में भर्ती कर डालना। ए, ते हूँ का आदमी कर पूछा था, साला ल मैं हमर बाथरूम में साफ करवात रहती तो है। सारा खोलवा गोल तोड़ दा, समझा दे। देख, सहारा मोर करा ले हस ना, अब चल बता। काला? सहारा तो मोर करा ले हस ना भाई। तो भाई सहारा दे हे, बढ़िया बात हे, तो 100 रुपया दे दे, हाँ, बेनिफिट। सुन तो, एकर पैसा के बड़ घमंड हे ना। हाँ। सारा गोल टोढ़ा, एकर घमंड तो खोलवा सारा। ए, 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 आराम से। अरे बाँच गे, बचा दिस तेकर तो। चल, चल, रहन दे, रहन दे ओला। पारा हो। मोर सखिया, तोर परिवार इतना नहीं सका। ए, ए, ए। जाने, वो बचा के लेके जाओ ला, बाँच गया आज। चल भाई के चल, तहूँ लड़ाई झगड़ा वाला है। देखत नहीं है। चल। भाई के ना, नहीं आए ती वहाँ, तहूँ देखा था। माई दारी कहा थस नहीं? मैं मार दा होला। सच दाबे तहूँ नहीं? रीस ले देखे नहीं हंसते मोर। रीस देखे नहीं हंस करा थस। धर के लान तो बाची से हो। जात मैं ओला, अच्छा मोर बेटा ला भर्ती करने का अच्छा स्कूल में जाने। हाँ। का अच्छा स्कूल में भर्ती करबे? वही तो पढ़ाई होही। चुपचाप सरकारी में भर्ती कर डार। मोटू वाला तो मैं सरकारी में कर, अरे बाबू। ना, हाँ, मानते करिहाँ। ले। ले चल भाई, चल आराम से, लड़ी झगड़ा मत हे कर। ले जा। दी ह गुलेर के ठीक बनही काय? साले करिया। ठाए। तोर शिकारी बुद्धि छोड़ दे, फेर ठाए करही। अब तोर घुमाई सुमाई सब बंद, स्कूल जाबे। स्कूल तो जहाँ बाबू। लेकिन ते पहली में भर्ती करबे, दूसरी में भर्ती करबे, 10वीं में भर्ती करबे, ओमा तोर पैसा खतम होही। ते कल से मोर सीधा कॉलेज में भर्ती कर। तोर पैसा बाँची। अच्छा। हाव। भाई लोड़ो नहीं तो डिग्री धरे हस? हाँ गा, भुला गे रहेन, बता दे बन गे त। तोर बबा भर्ती करी सीधा हुआ। ले तो जा, कति में भर्ती करे, तिम कर। ले तो मैं जात हूँ, गुरुजी ल पूछ के हाँ का का लागही तेला। हाव। अउ कल स्कूल जाबे तैयार रहबे। हाव। समझत हस ना? एक ठा बैग लेबे नावा। बैग लेबे। झोला धर के नहीं जामे। पन्नी धर के जाबे। हाँ जी, तुंहला कुछु बात के चिंता हे कि नहीं? तोला पाके चिंता नइये मोला कहीं बात के। बैकग्राउंड में तो अच्छा गाना बजा देत हा। एडिटर आता। एडिटर तो कहा, लोग लइका देखा तो छुछुआथे तेला। आने के लोग लइका देखे सब स्कूल जात हवय। कोन जाथे स्कूल से बता तो, कोन जाथे? ओ पारा के सब लइका स्कूल जाथे, देखत नहीं आ? जही ना मोरो बेटा स्कूल, अभी स्कूल जाए के दिन कहाँ गे? कैसे? दिन आ गे हे, अब एडमिशन नहीं करिहा त कब करिहा? हाँ, मोर बेटा मैं एडमिशन करिहाँ इंग्लिश मीडियम में, समझदार है, स्कूल देखा। नहीं जा इंग्लिश मीडियम, चुपचाप सरकारी स्कूल में जाही। जाही, इंग्लिश मीडियम में जाही, हाँ। ओ इंग्लिश मीडियम में जाही, मैं 4 बजे उठे लागी, ओकर बाद रोटी पीठा बनाए लागी, ओ काम मैं नहीं करा, मैं सिर्फ 8 बजे उठोइया, 8 बजे उठिया। मैं जानथे रोटी बनाए, तो 4 बजे उठ रोटी बनाथे क्या? तो नौकर ले आना जावा, बनाही ओ हा, दिही तो लइका ला तुला। आने डौकी के बदले आने नौकर नहीं आना। आने डौकी ना? ना, हाँ, वो कॉमेडी करत है। चल ठीक, मैं बेटा पूछा ना, जे स्कूल में पढ़िया के हैं, तीच स्कूल में भर्ती करिहा मैं ओला। हाँ, जावा। लेकिन सरकारी में जाही, ओकर कान लइट के मैं भेजिहा। अब मैं पूछा ना, तोरा तो काम नहीं भेजा, मोर बेटा को मैं बना, हाँ, मैं पूछा था ओला पहली। सरकारी स्कूल में जाही भात खाए, तुहरे कहे मानही। हाँ टुरा, बांटी खेलबो? हाँ। महूँ धरे हूँ, जा तहूँ लेके आ। लगाओ तो कनबोजा लगाओ। सब ले बिगाड़त हे। अब तो बांटी खेले के दिन गय बेटा। अब तो जाबे स्कूल। तो दे तो सरकारी स्कूल में भर्ती करबो कहत हे। मैं सरकारी स्कूल में नहीं जाऊँ। त कहाँ जाबे? इंग्लिश मीडियम में जाहूँ। जानथस इंग्लिश रे, जानथस? हाँ। का जानथस रे? मैं इंग्लिश में ना एक झन टूरी ला I love you बोल दे रहे। साला, बिगड़ गे, बिगड़ गे, बिगड़ गे। एती आ, एती आ, एती आ रे, एती आ। चल, अंदर चल, अंदर चल। साला सरकारी स्कूल में भर्ती करिहा, अंते नहीं भेजा मैं बेला मैं। ये बड़ी अच्छी बात कही आप। दिन भर मा एक झलक तोर देखे बिना संगी, दिल हा नहीं माने मोरे बात ला। मुच मुच तेहा हाँसे, इशारा मा मोला बोलाए। बाबू कहाँ गए हे? वो ह स्कूल गए हे। सबले पहले ती बैठ। स्कूल में भर्ती करे गए हे। हाँ, सर जी कन बात करत हे। त ड्रेस पहिनबे, सबले पहले मोर कर आबे। हाँ, हाँ। तहूँ ड्रेस पहिनबे नहीं, सबले पहले मोर कन आबे। हाँ। हाँ। मोर बाबू आतेच होही, ते घर चल दे भई गे। हाँ। तोरो दई बाबू मन खोजही ना। हाँ। जा। धुकुर पुकुर जी मोर खरत रहिथे, दिखे झन कोनो कहिके डरत रहिथे। लइका ल वैन में चढ़ाएस रे? अजी, ओला मैं चौक में छोड़ के आ गे हूँ। त लइका ल कैसे चौक में छोड़ के आ गे हस रे? वैन में नहीं बैठारथे? अजी, तो नान मुटे थोड़ी हो, चढ़ के जाए नहीं सकी। चढ़ के जाए नहीं सकी। अब देखत तो हस, मैं अनपढ़ हो गए हावा, अब पढ़े लिखे नहीं आ, और लइका ल पढ़ाए वढ़ाए नहीं सका ज्यादा जाने। त तईच ओला बढ़िया पढ़ाबे लिखाबे, कम से कम मोर नाम ह रोशन हो जाही, कुछ बन जाही त। तुंहर बेटा ऊपर मोला एक रत्ती भरोसा नहीं है जी, जाना तेकर ले अच्छा तू अपन नाम ला रोशनेच रख देवा, खुद रोशन हो जइहा। मोर बेटा है ना, भाग रे रोगहा। नाम ला रोशन करबेच करही। चुपचाप पढ़े कबे ओला, कम से कम पुलिस नहीं त कम से कम डॉक्टर बनही। हाँ। कह दहा जी, कह दहा। एती आ, एती, देख कर खड़ा हो। हमारे यहाँ थोड़ी। नहीं मारा, एती आ रे। बड़ा एके जान हे कहाथे। उठा भाई गा, गलती से हो गे, चला उठा। अब सीढ़ी लागही कम से कम। मैं तो सीढ़ी हाँ जी, लेवा ना। लेवा, लेवा, लेवा। लेवा, लेवा, लेवा। चा, देती बैठ। बने पढ़बे बेटा, गुरुजी गोठ ल ना ध्यान से सुनबे, अउ मन लगा के सब ला कॉपी पुस्तक में नोट करबे। हाँ। हाँ, अउ दार भात ल मस्त झोंका के खाबे चबान। हाँ, दाल बने झोंका लेबे, अउ को दिन मोरो बने साग ले आनबे, बढ़िया बढ़िया बनाथे का सुने रहे। हाँ। हे? हाँ। हाँ, दाई, एको 10-5 रुपये देना। एक दिन नहीं होते स्कूल जाए तो लोगों को 5-10 रुपये देवा। फिर नहीं जाऊँ मैं स्कूल। नहीं जास त नहीं जास, घर में बैठा दहा। दहा, दहा। का करबे रे? मैं खई खा। खई खाबे? हाँ। हाँ, बन गे। आने कोई खवही कहत रहे, तेकर बर नहीं दूँ कहत रहे। हाँ। लेकिन मन लगा के पढ़बे। हाँ। अउ मस्त दार वाल खाबे, भटका के। ओकरो तो सरकारी स्कूल में भेजात हँ। घर के चउर दार ह मस्त सिरही कहिके। तोर बाप ह कमाए नहीं, जानत तो हवस। जानत हूँ। त? लेकिन तैं मन लगा के पढ़बे त बड़े आदमी बनबे। पुलिस बनबे ना? हाँ। कि डॉक्टर बनबे? पुलिस। हाँ, पुलिस बनबे। चोर मत बनबे बेटा। हाँ। हे? ले जा, बैग ला ले आबे तोर, जा। हाँ, जात हूँ। कैसे रे? अई, तुमन स्कूल कैसे नहीं आए हैं? रुक, रुक, रुक। कल तुमन आवा स्कूल, बता तुमन मैं। तुम्हार ज्यादा नौटंकी हो गे का? अई, पर ही तुमन ना। अरे आ, दे छाता रे। रुक। चलो। आ, तुमन बतात हँव। छत्तीसगढ़िया। तुम्हार ज्यादा होशियारी हो गे रे बाबू हो। अरे, कैसे का चपरासी? तोला समझदारी नहीं है। जानत हस गुरुजी का पहिली। तैं कहाँ रे? कोन ला चपरासी कहत हे? मोर आए के पहिली खोल के रखे का तोला गेट ला? अच्छा। तो नौकरी नहीं करना है का? ते गुरुजी हस? तो तोला कैसे लागत हे? अच्छा। मैं ना कोई हूँ भाई के। ना सुना तो, महूँ चपरासी नहीं हूँ। हाँ, त कोन आ तू हा? मैं ह एक झन विद्यार्थी के पिताजी हूँ। मोला मोर टूरा ल भर्ती करना है तुँहर स्कूल में। अच्छा। तुम मोला चपरासी कह दिया। अरे हो, लकर धकर मा हो जाथे, तू समझा नहीं। गुरुजी बात ला बुरा माना तू हा। ना। मैं जावत हँव भाई। ना, ना, नहीं जावा। अभी तो मोर टूरा भर्ती करना है मोला। कैसे? तैं कहाँ गे रहेस रे? मैं तो घर गे रहेंव गुरुजी। एक रहबा लगा, है ना? मुँह तारबे में सबला। छुट्टी होथे त आए कर। तो निकल। बता, का काम आए हस? का करा कि बतावा ना, मोर टूरा ला भर्ती करे हँव। अउ का काम आए हँव जानत हँव, तब पूछत हँव। एक मिनट रुका। एक मिनट रुक। का गा बाबू, ए अपन टूरा ल भर्ती करे आए हे। का का लगही बता तो। हाँ। सुना न हो, तुम्हार बेटा के ना, हाँ? जॉब कार्ड ले आ। हैं? जॉब कार्ड ले आ का? गड्ढा बोहे ही मोर बेटा ही। अरे, एक मिनट रुका भाई, तू रुका। मजाक कर। अरे, तैं कहाँ जाने बता, थोड़ा मोर दिमाग खराब मत कर, मैं बतात हँव, नौकरी छोड़ रहा हूँ मैं। काला हूँ। अच्छा, हाँ, ले ठीक बाबू, हाँ, हाँ बाबू, हाँ। सुना ना, हाँ। तुम्हार बेटा के पैन कार्ड ला ले आ, जाने। ये निपोर तो कैसे गुरुजी, ये निपोर पेंशन कार्ड, पैन कार्ड मांगता। वो लइका हे, ओला भर्ती करना हे तो ओइसे का लागत तेला बताओ तो। अरे, एक काम करा, तू अपन बेटा के ना, हाँ? पाँचवीं के रिजल्ट ले आ, बाकी मैं बना लहाँ। पहली में भर्ती करे आए हो, तो पाँचवीं के रिजल्ट मोला लाना। तू, अरे, मैं का का कहत हँव निपोर मैं, हाँ। एक काम कर, हाँ, तुम्हार बेटा के ना, वो छठी पहली उतरिस हे, ओकर जन्म प्रमाण पत्र ले आ। अच्छा। तुरंत भर्ती पहली में। अच्छा। हो गे ना? हाँ, तू जावा। हाँ, अउ कछु लागी फोटो? फोटो दू ठन खिंचवा ले, हाँ। अउ 150 पैसा दे दे भाई। कोन ला? लइका ल गा। अच्छा। काबर, अब जानथा ना, भर्ती टाइम लगथे का, फार्म आवा तू, हाँ। हाँ। ठीक है ना? ओरिजिनल कि डुप्लीकेट? पैसा ला, डुप्लीकेट लागी, ओरिजिनल लागी 150। तो मैं सामान मन की बात करूँ, कागज। चार फोटो कॉपी करा के भेजवा दे, बाकी मैं समझ लहाँ। तू टेंशन मत लिहा। हाँ। पैसा भुलाहा मत। हो दे, हवा खुल के हो दे। कैसे आ गे दाऊ स्कूल ला? मोर वैन छूट गे। वैन छूट गे? हाव। हर फांस मारथस का तैं रे? नहीं मारत हँव गा फांस। कहाँ से रहती है तू तैं रे? का हो गे जी? वैन छूट गे कहाथे, देखत हस? एकर फांस ला देख। अभी फांस नो हे गा। फांस नो हे। फांस सीखत हे। तैं लइका ल नहीं चढ़ाए रथे वैन मा? ओ लइका नो हे जी। त का सियान हे? हर सियान हे। तेकर में तो वैन ला छोड़ के आए हे। चढ़ीस नहीं होही इच्छा। त ते चघा के जाथे। ज्यादा मारी मारा नहीं करा, बिन गलती के बता देत हूँ। नहीं तो आपके मारहन दाहू गोड़ हन टूट जाही अभी। देख रहे हो, तो सियान ले खोरवा कर हम बात के दोनों हमके। अउ कल तोला मैं छोड़े जहाँ स्कूल साइकिल में, समझे? हाव। हाव। बस हाव कहे सीख जा। अरे खाए पिए मत देबे तैं कुछू। ओ कुकरी के हाड़ा फेंकाए हन दुई कर, ओ दे, ओ दे। ओइल देबे चाट के जहिए स्कूल कल ला। हाथ मत झाड़िया डाढ़ा लील डारबे। साला। फेर देख। ओती देख, बैग, ओहे निकाल पुस्तक ला चुपचाप पढ़े करा। भगवान जी, लइका डरा जाही। लइका ह। तैं पढ़ डारथे रे गुनी। पढ़ा डारथे। बन गे बाबू, सीट के घर बना डारे त। फेन बेंदरा टोर दिस खपरा ला। ओए! का हो गे रे? ये काकर ड्रेस हे? तोर ड्रेस हे। धर। गुरुजी दे हे। हाँ। हाँ। स्कूल जाबे? कल ला पिन के। आज पिन के जाबे। कल ला पिन के जाबे। ए बाबू, तैयार हो गे। ए, देख तो कतका सुंदर दिखत हे। काकरो नजर झन लगे रे बेटा, तोला मस्त पढ़बे रे। जाए स्कूल? मोर नाम रोशन करबे रे करिया। जा, जा, जा। जानों नहीं कैसे टूरी होगे मोर दीवानी, बाली उमर हाँ। 16 साल एक ए, कैसे डरानी? रोज कन जा, मैं पाछू जात हँव, डरवाबे। हाँ दाई। ए, कैसे बड़ मस्त दिखत हस। तहूँ दिखत हस। हाँ। हाँ। ते मोला मया नइ करस कस लागथे। मया मोला नइ करस गा दीवाना, मया मोला नइ करस गा। करथँव भारी। तू जो कहे तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं। जा तो टोर के आनबे। ए, कहाँ चल दिस? सही में चल दिस काय? चांद तारा टोरे जा सकँव नहीं हो, तोर बाबू डंटन टोर देथँव। धर। कैसे रे, कहाँ चले गेस? ए दे गुरुजी, मैं डंटन टोरत रहेंव। ए, तू उतर तो, उतर तो। उतर ना। कोन गुरुजी मंगाए हे तोला डंटन? जेकर कन बात करे गे रहेंव, मोला भर्ती करा ओकरे बर। अच्छा। हाँ। चल स्कूल चल। झोला तो दे। साला। अरे, जा ते सिटी चल दे। हाँ। अउ लइका बर हई पहड़ा वहड़ा, कापी पुस्तक जो लगही तेला ले आनबे। हाँ। ओला लेके जाबे, नरेन के डौकी ला। हाँ, लेके जाहूँ, देव न तो पैसा सही से। धर, बाचही तेला देबे, बीड़ी पीहूँ कम से कम। ले जा, जल्दी आबे अउ। मोया। कैसे, का होगे? कहाँ हे तुम्हरे टूरा, कहाँ हे? नहीं हे। अरे हवा भैया, इसे तो कहाँ हे वाला? बोला, बला क्लास। का होगे बता तो। वो फ्री फायर थोड़ी खेलथे। हाँ, खेलथे तो। हाजिरी ले हे, हाँ। साला गोली मारे भिड़ गे मोला, हाँ। समझा के तो टूरा बला जल्दी। तो ते मोला काबर गोली मारत हस? गोली नहीं मारत हँव, तहूँ मार, बला क्लास परी, ओला बला क्लास। बोला, जा तो दाई, समझात हँव ते जा। जब ला कही हे ना ओला। आ तो रे, आ तो रे। आना नहीं मार, मैं हूँ, मोर रात ले तो छोड़ दी, गुरुजी तो कल को गुरुजी रहे ना। ले तो कैसे करबे, का करबे? हाँ, कैसे नहीं छुई तोला? गलती करबे तो छुई। चल तो स्कूल चल। हाँ, जा। थोड़ी माना सकते हैं का रे? ए? गे रे बेर्रा घामो नहीं हुआ ते सफ्फा दे आलू मन सर सर जात हे। का करत हस ओ? ए दे आलू नहीं मारत हँव, बैठ। चल ना सिटी हम जाबो। मैं नहीं जाऊँ। चल ना बहिनी, मोर बेटा बर चाट वाला पहाड़ा लहाँ कहत रहे, चल ना जाबो। तो तोला लेना हे, मोर का काम हे, मैं जाहूँ, मैं नहीं जाऊँ। अब चल देबे त का हो जाही, फेशियल सेशियल करवा डारबे तहूँ। नहीं लागे ओ, मैं घरेच में कर डारथँव। घर में नहीं बने हो, चल ना ओकर खर्चा मैं दे देहूँ। सही में? सही में। लेकिन मोर डौका जान नहीं सकन दे बहिनी। काबर? सकहा एकदम शक करथे। मोर घर ले निकाल दिही, कन्हू निकले अब नहीं कहे, मैं नहीं जाऊँ। तो रात के फेशियल कैसे करथस? मोर डौका करथे। तो डौका करथे? हाँ। जानथे? हाँ, मस्त। ओको दिन आबे, तहूँ सिखो दिही। नहीं सिखाओ, मोरो डौका जानथे। जाने? चल ना बहिनी, चल ना जाबो। नहीं जाऊँ कहत हँव त समझ नहीं आते, हम जाते हैं। मोर बेटा बर कापी पुस्तक लहाँ कहिके कहत हे नो, चल ना, चल देबे त काय हो जाही? नहीं लागे, मोर लइका मन बर मोर डौका ले आही। भाई गयो नहीं जास्ता। कति हस तो का? कति सो पद्मनी? आ दो, निकालो। बिलासपुर में बवाल। ए, काबर चिल्लात हस मारत ले? ए दे लव लेटर पाए हँव। त मोरे मुंहटा में आके चिल्लाबे तो। तोरे आके मुंहटा में पाए हँव ना। का हो गे रे? ए लव लेटर पाए हँव जी। ओ दिन के लव लेटर गंवाए रहे, तेला पाए हे, जा जल्दी जा। धकर पकर जीव मोर करे। तो थोड़ी हे। ए, तो देखे, मैं लव लेटर काला कथे तेला नहीं जाना, मोरे तिंग मत ढकेल, जाने? दोती पूछ। तो थोड़ी रे। मोर नहीं हे। मैं धड़कन चेक करिहाँ। चेक कर। जान डालिहाँ, रुक जा, तोर नहीं। एती आ रे। एकर धड़कन भारी तेज हे, इकरे हवा जान डारे। धड़कन पूरा धक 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 करत हे एकर। ओकर कोई गलती नहीं हो, डॉक्टर की गलती, हमरे बेस लगा हे, ऑपरेशन करवा रहे हैं ता। तोर थोड़ी करा, देखा, चेक कर। देख, घुटना ह बाजत हे गा, देख तो दू ठो स्पीकर लगे हे, ढांड हे, बाजत हवे। चला, एमा तो नाम लिखाए हे ओकर ना। हाँ जी, नाम मोला एक झन ऊपर ज्यादा शक जात। बता, मोला बता तो तैं। रात में नाम लिखाए होही, त का मर जाथस। देख तो, देख, का लिखाए हे। का लिखाए हे गा? I love you. ये तो छुट्टी के आवेदन पत्र आय रे, हमरे बेटा के। अता रे, कइसे? गोड़ में मारा। ला बेटा, ये का रहे? ABCD नइ पढ़े हों, ओकरे नइ जानी जी। ABCD, अ आ इ ई पढ़ही।